सिंध काबीना जी अॼु हलफ़ खणण जो इम्कान। पीपी क़यादत सिंध काबीना लाइ नालनि जी मंज़ूरी ॾेई छॾी। पहिरीं मरहले में सिंध जी 10 रुकनी काबीना हलफ़ खणंदी। नाणे वारे वफ़ाक़ी वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब IMF प्रोग्राम खे अंटर करार ॾेई छॾियो। चयाईं मौजूदा माली साल ॾुखियो हूंदो। पाकिस्तान IMF सां अहम ॻाल्हियुनि लाइ जल्द रस्मी दरख़्वास्त कंदो। उमेद आहे त स्टाफ लेवल ॻाल्हियूं हलंदड़ हफ़्ते शुरू थी वेंदियूं, छाकाणि त IMF प्रोग्राम में वञणु अणतर आहे। कर्ज़नि जी अदायगी लाइ असांखे वसीलनि खां हटी वधीक कर्ज़ वठण जी ज़रूरत आहे। असांजी बजट कर्ज़ ते हली रही आहे। वफ़ाक़ी बजट जी कुल आमदनी 7 अरब रुपया आहे। रिथाबंदी तरक़ी वारे वफ़ाक़ी वज़ीर एहसन इक़बाल जो चवणु आहे त पॉलिसियुनि जे तसलसल खां सवाइ को बि मुल्क तरक़ी नथो करे सघे। तरक़ी लाइ ईंदड़ 10 सालनि दौरान डिजिटल टेक्नोलॉजी खे अपनाइणो पवंदो। हदफ़ हासिल करण लाइ प्राइवेट सेक्टर जी मदद जी ज़रूरत आहे। CPEC जा समूरा मनसूबा वक़्त ते मुकमल कया वेंदा। पीपल्स पार्टी पारां आसफा भुट्टो ज़रदारी खे ख़ातून अव्वल बणाइण जी तस्दीक। पीपल्स पार्टी तर्जमान फैसल करीम कुंडी चयो आहे त सदर आसिफ अली ज़रदारी आसफा भुट्टो ज़रदारी जी ख़ातून अव्वल जे हवाले सां बाज़ाब्ता ऐलान कंदो ऐं आसफा भुट्टो पहिरीं ख़ातून अव्वल हूंदी जेका सदर जी धीउ आहे। मुल्तान जे इलाइक़े हरमगेट पाड़े में 3 माण्हू मारण रही पट पइजी वई। 9 ॼणा मलबे हेठां दॿिजी फ़ौत, 2 ॼणा ज़ख़्मी। फ़ौत थियलनि में 2 भेनरूं वटि 2 भाउ शामिल आहिनि। मीरपुर खास में मंशियात विक्रे खिलाफ दाख़िल दरख्वास्त ते सिंध हाई कोर्ट IG सिंध घरू सेक्रेटरी ऐं ॿियनि खे 19 मार्च ते तलब करे वरितो। शहरी मंशियात विक्रे खिलाफ सिंध हाई कोर्ट सर्किट बेंच मीरपुर खास में पिटीशन दाख़िल कराए छॾी। दरख्वास्त गुज़ार मूजिब ज़िले में खुलियल नमूने मंशियात विकिरो थी रही आहे, जंहिं करे नौजवान नस्ल तबाह थी रहियो आहे।